कैसे यार, ते बेडशीट वगैरह नहीं बिछात हस, एकदम अइसने बैठे हस? त कैसे करूँ, पुराना वाले बेडशीट ला फेंकवा देस, फट गे कहिके, अउ नया वाले ला बिछा रहे हों, भांचा आही लगा कहिके बिछाए हों, वो गंदा हो गे, धोए हाबो, त अइसने बैठे हों, का करूँ? अइसने बैठे हस। ए ले, एक ठो अच्छा वाला, स्पेशल वाला बेडशीट तोर बर अउ। तो संगवारी हो, ये वाला ना फोटो वाला बेडशीट है हमर मन के, एला मैं जागृति में कब कब मंगा डरथे, समझ नहीं आए भाई। मैं बहुत दिन पहली ऑर्डर करे रहे हूँ, मतलब साथ में करे रहे हूँ, वो पहली आगे रहिसे, ये है बाद में आइसे। अउ एमा हमर मन के फोटो है वाला, अउ बेडशीट हरे, अउ तकिया में भी फोटो है, दोनों वाला में दिखाओ मा। हाँ, अउ बेडशीट में पूरा हमर बड़े जान फोटो है। मैं मतलब पूरा लगा के दिखाता हूँ संगवारी हो, ठीक है। बहुत प्यारा यार, कितना सुंदर दिखत हे। संगवारी हो, देख सकते हो कैसे लगत हे हमर मन के बेडशीट, जेमा पूरा हमर मन के फोटो लगे है। और यहाँ पे मस्त कुछ कुछ लिखाए भी है, हमर मन के नाम भी लिखा है। तो अगर आप मन ला भी ऐसने बेडशीट अगर मंगवाना होही ना संगवारी हो, आप मन भी कस्टमाइज करवा सकते हो। कहाँ से? जागृति मैम के पेज से। हाँ। जो कि एकदम ट्रस्टेड है। अउ हमन हमेशा वहाँ से शॉपिंग करते रहथन। करते रहथन। आप मन तो देखते ही हो। हाँ। हमन बहुत कुछ मंगा चुके हैं मैम के आईडी से। अउ ये वाला बेडशीट बहुत ही प्यारा है यार, बहुत प्यारा। बहुत सुंदर लगत ना एकदम। देखो हमन के पूरा फोटो भी एकदम तो संगवारी हो, अगर आप मन भी जब मंगाना चाहते हो तो मैं आईडी कोलैबोरेशन कर दे हूँ, अउ साथे साथ आप मन ला स्क्रीन में नंबर भी दे दे हूँ, तो आप मन जल्दी जल्दी जाओ अउ वैसी बेडशीट मंगाओ, बहुत सुंदर दिखत हे।